राम राम भाई लोगों, आज मोणक बा आया ए कोसाणे हूँ जको के मारे जमी रो 2 दिन होया खपन माप सेट नी वे। तो मोणक बा जमी रो बताओ, लंबाई चौड़ाई कितनी? 14 फुट लंबाई। हाँ। ये चौड़ाई। 14 फुट तो है चौड़ो। हाँ। और लंबो? 600 फुट लंबो। 600 फुट है लंबो। तो थाने की नी करनो, 14 ने 600 गुणा करना। हाँ। आया 8400, पछे इनमें भाग देनो थाने 17,424 रो। जणो आया 0.48। पॉइंट हूँ जके जो भी आवे उनमें पाछो 5 रो भाग देनो। 0.48 में 5 रो भाग दो, मतलब 0.50 समझ लो। 5 रो भाग देनो कितना? 10। 10। 50 में 5 रो भाग देनो। जणो 10 बिस्वा जमीन थोरे ही। 9.5 बिस्वा। अच्छा। तो मोणक बा ने बताऊं ना था ते मैं होच्यो के थाने भी भाई लोगों ने जमीन रो नाप काटनो सिखाई दूं। तो लगभग चौकोर खेत वे, जरूरी नी है कि डबी हो ज्यूं चौकोर वे, लगभग चौकोर खेत रो माप काटनो मैं आज आपने बताऊं कि एक भुजा है जैसे 300 फुट और उन्ने हामली भुजा आएगी 360 फुट, जस्ट हामली भुजा। दोनों जोड़नी, फिर देनो 2 रो भाग, औसत काटनो। 2 रो भाग दियो दोनों जोड़ जणा या 330 फुट, इने अलग लिख लो। पर दूजोड़ी भुजा मान लो 690 फुट दूजोड़ी, और उन्ने हामली भुजा जैसे आएगी 580 फुट, जणो 1270 आया, अण में 2 रो भाग देनो, औसत काटनो, जण 635 आएगा। अबे ए औसत न वो पहला जको आपां 330 औसत लिखियो, पण दोनों ने करना गुणा, दोनों रा जका हामली हामली भुजा रो औसत अलग लिख लियो, फिर दूजोड़ी हामली रो अलग लिख लियो, पछे बां दोनों ने करना गुणा। गुणा करियो पछे जो भी आवे उन मोय पर देनो 17,424 रो भाग, क्योंकि 1 बीघे मोय 17,424 स्क्वायर फुट होया करे। जण आपां 17,424 रो भाग दियो, जण 12.10 आया। तो 12 तो होगा बीघा। अब पॉइंट रे जगला है, वो में पाछो 5 रो भाग देनो। 12.10 हो तो 10 में पाछो 5 रो भाग दियो, जण कितना आया? 2। जणो 12 बीघा 2 बिस्वा होगो। अरे अगर पॉइंट रे बाद में 45 आवता तो 5 रो भाग दे जण कितना होता? 9। तो होता 9 बिस्वा। 95 होता तो 19 बिस्वा, 80 होता तो 16 बिस्वा। तो हमजगा, सीधा सीधा पॉइंट पहला आवे जगह तो बीघा और पॉइंट बाद में आवे पाछो 5 रो भाग दे बिस्वा बनावना। तो आप भी आपरी जमीन रो हाव आसानी माप कर सको, कोई दिक्कत नी है, हाव शॉर्ट तरीको है। धन्यवाद। राम राम। राम राम।